ज्यापु समाज यलया नेतृत्वय् यलया बागर त्वालय् निर्माण जुयाच्वंगु ज्येष्ठ नागरिक आनन्द निकेतन भवनया दक्वं ज्या क्वचाःगु दु। वंगु मंगलबार उगु भवनय् ज्यापु समाज यलया नायः चन्द्र महर्जनं समाजया लोगो अंकित गजू छुयाः भवन निर्माणया ज्या पूर्ण रूपं क्वचाय्कादीगु खः। थथे भवनय् गजू छुइगु न्ह्यः ज्यापु समाज यलया युवा तथा खेलकुद कवःपाखें ज्येष्ठ नागरिकतय्गु सम्मानय् यलया मंगलबजारनिसें बागर त्वालय् तक पदयात्रा पिथंगु खः। ज्यापु समाजया नायः चन्द्र महर्जनं रिबन चानाः न्ह्याःगु वाकाथन आनन्द निकेतन भवनय् थ्यंकाः बचा हाकःगु औपचारिक ज्याझ्वलय् परिणत जुल। औपचारिक ज्याझ्वलय् नायः महर्जनं समाजया पहलय् ज्येष्ठ नागरिक आनन्द निकेतन भवन छाय् दयेकेमाल धइगु विषयलय् ध्वाथुइकादीगु खः। थुकी समाजं झी ज्येष्ठ नागरिकत सम्मान झीसं, छाय्धाःसा झी यक्व दु दःसा नं परिवारत नं यक्व दयाच्वनी, फुक्क जुयाच्वनी, उकी हेरबिचार याइपिं कम जुइगु जुं यानाः समाजं पूर्वं नं हे पश्चिम तक, पश्चिमं नं हे पूर्व तकयापिं झी नेपाली दाजुकिजापिं, आजमी नकिपिं वय्कःपिन्त सम्मानपूर्वक अन तयाः चाहिँ झीसं ज्याझ्वः न्ह्याकेगु लागि थ्व दयेकूगु पति जुल। ज्याझ्वलय् विशेष पाहां कथं झायादीम्ह नेपाल खेलकुद परिषदया सदस्य सचिव रमेश सिलवाल, ज्यापु समाज यलया न्वकू मोहन व्यञ्जनकार, समाजया युवा तथा खेलकुद कवःया नायः सुरेन्द्र महर्जनं न्ववानादीगु खः। यो जग्गादाता र बिल्डिङ बनाउन सहयोग गर्नेलाई हार्दिक आभार व्यक्त गर्न चाहन्छु। धन हुनेको मन हुँदैन, मन हुनेको धन हुँदैन। उहाँहरूको दुइटै रहेछ, धन पनि रहेछ, मन पनि रहेछ। र एउटा नेपालीमा उखान छ, जति बाँड्यो त्यति नै भरिँदै जान्छ, जति कन्जुस गर्‍यो त्यति नै त्यो घाटा हुँदै जान्छ। यसकारण उहाँहरूको पनि जुन यो सफा हृदयले, स्वच्छ हृदयले एउटा दान गरेर पुण्य प्राप्त गर्ने काम गरेको छ, उहाँहरूको पनि उत्तरोत्तर प्रगतिको कामना गर्छु। र आम ज्येष्ठ नागरिकहरूले एउटा भवन जहाँ आफै बसेर अथवा अन्य ज्येष्ठ नागरिक सम्बन्धी विभिन्न प्रवचनहरू, विभिन्न सांस्कृतिक कार्यक्रमहरू, छलफल कार्यक्रमहरू, भेटघाट गर्ने चाहिँ एउटा सुवर्ण अवसर प्रदान गर्नुभएको छ। उहाँहरू सबैलाई आभार व्यक्त गर्न चाहन्छु। थौं झीसं थ्व पदयात्रा ज्याझ्वः याः वनाच्वनागु दु। छिकपिं हनेबहःपिं सकलें पिकुपाय् हनेबहःपिं नायःजुपिं, प्रतिनिधिजुपिं, युवा प्रतिनिधिजुपिं लगायत थन थीथी संघ संस्थापाखें झायादीपिं सकल हनेबहःपिन्त चाहिँ वन थासय् छिकपिं झायादीत चाहिँ इनाप यानाच्वना। 1 रोपनी 13 आना जग्गाय् न्यनाच्वंगु थुगु भवन दयेकेगु निंतिं थ्यंमथ्यं 15 गू करोड तका तूगु ज्यापु समाजं धाःगु दु। थुगु भवन कोभिडया कहरया इलय् यल महानगरपालिकालिसे समन्वय यानाः होल्डिङ एरियाया रूपय् छ्यलाबुलाय् हयातःगु खःसा आः याकनं राष्ट्रपतिया ल्हातं भवनया उलेज्या यायेगु योजना दय्काच्वनागु धकाः ज्यापु समाजं धाःगु दु। आः कंस प्यन्हु झीसं 4 गते सम्माननीय राष्ट्रपतित सःता तयेगु दु। कंस कन्हय् तक भित्रय् वय्कःपिन्सं चाहिँ खबर बी। अय्जूगुलिं छिकपिं थौं गुलि नं झायादीगु खः, थ्व पदयात्रायात चाहिँ धिसिलाक अन बागरय् तक चाहिँ झायादीगु लागि विशेष विशेष चाहिँ इनाप यासें जिगु चिरोचु न्वचु थन हे क्वचाय्के। सुभाय् दु। थुगु भवन दयेकेगु निंतिं 2059 सालय् स्वर्गीय अष्टमान महर्जनं जग्गा दान यानादीगु खःसा मंगलबार भवनया छुगू गजू नं वय्कःया छेँजःपाखें ग्वाहालि याःगु खः।